यह है भारत के 10 सबसे बेहतरीन वेब सीरीज। पहला नंबर में हवे सीक्रेट गेम्स। यह कहानी हवे मुंबई के अंडरवर्ल्ड के, जहाँ के पुलिस वाला और गैंगस्टर के बीच में जबर लड़ाई होती है। जौन डहार एक से बढ़कर एक सस्पेंस से भरपूर हवे। नंबर 2 में हवे मिर्जापुर। मिर्जापुर एक्शन से भरे कहानी हवे, जौन में पावर, पैसा और बदला के खेल देखे में मिलते। गुड्डू और मुन्ना के बीच के दुश्मनी कहानी के मुख्य हिस्सा हवे, जौन ला देख के आप खुद ला उस माहौल में महसूस कर सकत हो। तीसरा हवे द फैमिली मैन। मनोज वाजपेयी ला देख के ये वेब सीरीज एक आम आदमी और स्पाई के बीच के जिंदगी के संघर्ष ला दिखाते। देशभक्ति और पारिवारिक रिश्ता के बीच के तालमेल एमा देखे बा मिलते। चौथा नंबर पे हवे पाताल लोक। ये एक थ्रिलर सीरीज हवा, जी हाँ एक पुलिस वाला एक बड़का केस के जांच करते, जिमा कई अजीबोगरीब पात्र और कहानी के मोड़ देखे बा मिलते। पांचवा हवे कोटा फैक्ट्री। छात्र मन के संघर्ष और कोचिंग सेंटर के जीवन के बारे में बने गए हवे। सीरीज शिक्षा और जीवन के असली रंग ला दिखाया हवे। नंबर 6 में हवे ब्रीथ। ये सीरीज में एक पिता अपन बेटा ला बचाए के खातिर कैसे अपराध के रास्ता चुनते ओला दिखाई गया हवे। कहानी बहुत इमोशनल और थ्रिलिंग हवे। सातवां आश्रम। बाबा निराला के ढोंगी दुनिया और अंधविश्वास के बीच ये सीरीज समाज में होवत गलत काम ला उजागर करते। आठवां बंदिश बैंडिट्स। संगीत और रिश्ते की कहानी, जौन में क्लासिकल और पॉप म्यूजिक के सुंदर संगम दिखाई गया हवे। नौवां स्पेशल ऑप्स। देश की सुरक्षा और आतंकवाद के बीच होवत संघर्ष की कहानी एक स्पेशल एजेंट के नजरिया से दिखाई गया हवे। 10वां स्कैम 1992। हर्षद मेहता के शेयर मार्केट के घोटाला के सच्चा कहानी, जौन में धोखा, लालच और राजनीति के खेल देखे ला मिलते। भारत में एक से बढ़कर एक वेब सीरीज हवे, जेमा से आप मला कौन पसंद हवे आप कमेंट करके बताओ।